हथवा से छूट गे होई गे कुआं सने घातिया नी सूरतिया में ना मारा पंडित के खरहरा से तानी गाड़ी दे के करी यदुनानी। एगो राजा के एक बेटा बा, बेटा सियान भइल, बियाह भइल, गौना आइल, लेकिन गौने के रात वो बेटा के लिए कैसे जहर हो गई बा और काहे खातिर जहर हो गई बा। अरे भइल दुखदाई, अरे भइल दुखदाई, आ भइल दुखदाई, आ गवने करतिया उनकर भइल दुखदाई। गावने करतिया उनकर भइल दुखदाई। भइल दुखदाई हो, भइल दुखदाई, गावने करतिया उनकर भइल दुखदाई। रात हो गई बा, लड़का तो बहन बाहर बा और दुल्हन खा पी के सुतल बाड़ी। लेकिन भाई का महाराज दुल्हन रंग महल में सुतली, आधी रात हो जाई, आधी रात हो जाई। कुमार पहुँचे जब कोहबर में, कुमार पहुँचे जब कोहबर में, सोचल जगाइन के पाप हो जाई, गावने करतिया उनकर भइल दुखदाई। कोहबर में पहुंचल बना, देखो तना रानी एकदम बेखबर सूत गई बारी। सोचा तना जगाई त पाप हो जाई, सबसे बढ़िया भाई नहीं जगाई बनाई। तो राजकुमार कहले का महाराज हेटाया पटरवाए रामा कुमार उतारल पानी पकड़ के सूत गइल बाने। कौन सुतले बनई के जगवले में बड़ा पाप बा। नाते दुल्हनिया के जगावत नाई बाने। एक पाटी पकड़ के अपने सूत गइल। कुछ समय बीत गइल बा। एकाएक
अचानक दुल्हनिया के आंख खुलल बाटे भइल का महाराज। अरे घरी रत बीतली पार रत बीतली नीसु रातिया में ना खोली गए दुल्हन कया किया नीसु रातिया में ना। खोली गए दुल्हन कया किया नीसु रातिया में ना। देखतिया पुजरी दुल्हा सुतल माने कैली का महाराज। दुल्हा के ऊपर नजर पड़ी जाई झपट के उठली बगल होई जाई। कई शरमाई काहे मारा मोरा मतिया नीसु रातिया में ना खोली गए दुल्हन कया किया नीसु रातिया में ना। दुल्हनिया बगले जाके खड़ा हो गई और उससे बड़ी भारी गलती हो गई। लेकिन राजकुमार अपन फेटा कटार उतार के धई धले रहना, राजसी पोशाक उतार के धई धले रहना और दुल्हनिया तरवरिया हाथे में उठा धले बा और लगन या निहारे घूम घूम तरवरिया के देखे लागल। तो भइल का महाराज लेके तरवरिया देखे लगली अपने हाथ। लेके तरवरिया देखे लगली वही छाना। चम चम चमकेला कैसन ये कर राना। हथवा से छुट गे होई गे कुआं सने घातिया नीसु रातिया में ना खोली गे दुल्हन कया किया नीसु रातिया में ना। राजकुमार के तलवार का खिलौना रहल नहीं। वो दुल्हनिया हथवा में तलवरिया लेके देखतिया और देखते देखते भर में और अचानक हाथे से तलवार छूट गई और दूल्हा की गटई परे गिरल और दूल्हा का गटई तक कटी गई, दूल्हा मर गई। लेकिन दुल्हनिया सोचतिया अब जो हल्ला करी तो अब हम तुरंत पकड़ा जाब, कत्ल केस में फंस जाब। लेकिन दुल्हनिया कैदिस का महाराज। अरे जय बप्पा कराई जय बप्पा कराई सोर जो मचाइब तो जय बप्पा कराई। जय बप्पा कराई हो जय बप्पा कराई सोर जो मचाइब तो जय बप्पा कराई। अपने मोहलिया में बैठे चुपचाप अपने मोहलिया में बैठे कुछ ही समैया में भोर हो जाई सूरज मचाई जाई बप्पा कराई। अगर हल्ला करी तो पकड़ा जा, चुपचाप बैठल या देखते देखते थोड़े समय में भोर हो गई, अजोर होवे लगल और घरवे के बगलिया से रास्ता चलत रहल। आए वो रास्तवा के
बतिया अब वही रास्ते से साधु बाबा जाता है तो दुल्हनिया कैली सा महाराज वही रे डगरिया से साधु एगो वही रे डगरिया से साधु दौड़ा पंचो दुल्हा के दिहले माई सोर जो मचाई जाई पकड़ाई रस्तवा धई के साधु बाबा जाता ना आ दुल्हनिया कच्चे में हल्ला कैला दौड़े पंचो ये साधु बाबा हमारे मर्दे के मुआ के जाता है और तुरंत लोग जुटले और साधु बाबा पकड़ा गई ने लेकिन दरबार में जब पेशी भई मुकदमा तो राजा के हुक्म लगा अरे जौने हाथे कतल भइल बा हथवाल कटवाई राजा के आदेश हो गई साधु बाबा का एक हाथ कट गई साधु बाबा लूला हो गई ना लेकिन अपने मामा में साधु बाबा के बड़ा भारी गलानी आ गई है परमात्मा और जानत भर में पापन कैली जानत भर में पापन कैली गौमने ही पपवा मोर हाथ काट जाई गौमने करतिया उनके भइल दुखदाई साधु बाबा के हमेशा है बाती के गलान बा आखिर हम कबो जिंदगी में कोनो पाप नाई कैली कहीं झूठ नाई बोली कहीं गलत काम नाई कैली लेकिन आखिर हमार हाथ काहे खातिर कट गई कहीं पता लगल कि बनारस में कोनो बहुत बढ़िया जानकार पंडित बाटे 3 जन्म आगे के और 3 जन्म पहले का हाल जानल साधु बाबा के दिमाग में आ गई चल ताटी बनारस में पंडित जी के लगे पता लगाई कि आखिर कौने पाप से हमार हाथ कटल बा काशी जी में रहे गो पढ़ला पंडितावा हो काशी जी में रहे गो पढ़ला पंडितावा हो चला साधु बाबा अपन जाने दूर गतिया सुन के घरवा में से पंडिताइन निकली महाराज निकस पंडिताइन बोलत आट पाट बातिया हो निकस पंडिताइन बोलत आट पाट बातिया हो जाके मारल होई कोई मुअना साधु बाबा दुआरी परे जाके जब गोहरावे लगला अरे केहू बा हो पंडित जी घरा में केहू बा हो आ तौले पंडिताइन निकलिन कहलिन का बात है कहे पंडित जी बाटे कि नहीं अरे पंडिताइन कहते एड़ी से मुड़े ले जर गई कहनी लौड़ापुर दहिजरापुर कहीं मरत होई वो रात होई आ इतना कह के पंडिताइन फिर अपन घर में घुसर गई
साधु बाबा एक कहे दबक के बैठ गई माने और मन में सोचा ताने महाराज। साधु बाबा सोचा ताने मनवा आरे विधि का विधानावा कैसने राम जागवा में जे कर इतना न मावा घर सन मानावा कैसने राम। साधु बाबा सोचता न मानावा विधि का विधानावा कैसने राम जागवा में जे कर इतना न मावा जागवा में जतना जे करना मावा घर सन माना कैसने राम। बीती गईला घड़ी से पहरावा बीती गईला घड़ी से पहरावा पंडित जा बघारा पहरावा पंडित जा बघारावा साधु कुछ बोले तवले पंडित जी साधु कुछ बोले तवले पंडित जी हरी तेरी सारा बाई तवले। साधु बाबा एक दरी बैठल बैठल गुनावन करता टही परमात्मा जे 3 जन्म आगे पीछे का हाल जाना था ते करे घरे अइले पर उनकर ई इज्जत बा। बैठल बैठल इंतजार करत करत तौले पंडित बाबा आ गए। साधु बाबा कुछ बोलल चला तो पंडित जी इशारा कैले जहाँ बड़ा वहीं चुप मार के बैठल रहा। घरवा में पंडिताइन के मालूम हो गई मालूम होत बा पंडित आई गई ना घरवा आ तौले घरा में से पंडिताइन नहीं करत तारी तो करत का बारी महाराज। अरे कर अगुवानी गारी दई के कर लिया गुआनी कर लिया गुआनी गारी दई के कर लिया गुआनी। अपने हाथवा करहरा उठवली पंडित के देखते भर में पंडितान घर में से निकली लगली 100 गाड़ी गरियावे पंडित जी के अपने हाथे में खरहरा उठा ले रे बारी अपने हाथवा खरहरा उठवली गारी दई के कर लिया गुआनी मारा पंडित के मार खरहरा पंडित के तानी गारी दई के कर लिया गुआनी। दरियावत मारत जब थकी गईली फेकली खरहराया घर में समानी गारी दई के कर लिया गुआनी। पंडितान उठौली
लगली खरहरा, अल्लाह खरहरा अल्लाह खरहरा पंडित जी के पीटा ताड़ी। आ पंडित जी कूद के यहाँ कूद के वहाँ जाता न, गरियावत मारत जब पंडिताइन थक गई हाफे लगली, खरहरा किनारे बहवली आ चुप मार के गईली, फिर घर में काम करे लगली। पंडित बाबा कहना साधु बाबा से, साधु बाबा अब हमें ऐसे छुट्टी पा गई, अब यापन हाल चाल बतावल जा। अरे पंडित काल साधु बाबा यापन कथा सुनाई, यापन हाल सुनाई। पंडित जी कहना साधु बाबा अपन अब हाल चाल सुनावल जा। साधु कहले पंडित जी से, देखी के तोहार यापन गईली भुलाई, गाँव ने करतिया उनकर भइल दुखदाई। साधु बाबा पंडित जी से कहले, ए पंडित जी सुनी ला तू 3 जन्म आगे का 3 जन्म पीछे का हाल जाना ला। पंडित बाबा कहना हाँ ये तो बात सही बा। कहना भला बतावा तू 3 जन्म आगे पीछे का हाल जाना ला, कहे तुहार पंडितनिया इतना तुहार सांसत करतिया। तो पंडित बाबा कहले का महाराज, अरे कहे साधु बाबा से पंडित जी बचनिया जवानिया में ना, भोगा ताहनी हम करनिया जवानिया में ना। पंडित जी कहले, ए साधु बाबा का करी जौन पूर्व जन्म में हम कर्म कैले बाड़ी, अब वही के भोगतानी। पहिले जन्म में दुलही गदही रहली, कौआ का जन्म हम पवले रहली। जन्म में गदही रहली और हम कौआ के जन्म पवले रहली। पिठिया में फोड़ा लेके धोवे दुलहिनिया जवानिया में ना, होगा तानी हम करनिया जवानिया में ना। कोचवा से खोदी खोदी हम उड़ी जाई, मारा पंडिताइनिया पर पोछिया चलाई। अब की जन्म में हमरो, अब की जन्म में हमरो भइली परनिया जवानिया में ना, होगा तानी हम करनिया जवानिया में ना। पंडित जी लगले बतावे, ये साधु बाबा अरे पहले जन्म में गदही रहल, हम रहली कौआ, एकरे पिठिया में पाका भइल रहल, आ हम दौड़ दौड़ खोदी पकवाए कर, हमके तो अच्छा लागे लेकिन एके बड़ा कष्ट हो। ये बेचारी यार और पोछ भाजत भाजत दौड़े हमरे लगबे नहीं कर, हम उड़ी उड़ी जाई। लेकिन मरले के बाद ही हमार मेहरारू हो गई, हम एकर मर्द हो गईली। वही पहले जन्म के बदला हमसे चुकावतिया। पोछिया तो अब बाय नहीं, तो पोछिया के संति खरहरा धैले बा, वही खरहरा से अपन मारी मारी पटवे ले। हम जान बूझ के ओके सहत अडी, जब पट जाई तो मारल बंद कही दे। लेकिन अब अपन हाल चाल सुनावल जा। साधु बाबा कहना, जब आप इतना जानदारी थी, आप जानता बानी हम का करे खातिर आयल बानी। पंडित जी कहले, हम जाना तड़ी तोहार हथवा लूला हो गइल बा, हथवा तोहार कट गइल बा, यही खातिर आयल बड़ा। साधु बाबा कहना, हाँ पंडित जी। लेकिन साधु बाबा कहना, जिंदगी में कब्बो हमने झूठ बोलनी, न कहीं पाप कैली। हमके चिंता ही बा कौने पाप से हमार हाथ कट गई, काहे खातिर हम लूला बनली। लेकिन पंडित जी साधु बाबा से कैसे समझावा तड़े महाराज। अरे बैठला अरे रहलाए बाबा आहारी जी के धियाना,
बा तुहारे हो साराना। पीछा कैले रहला कसैया हो, पीछा कैले रहला कसैया, मारे खातिर हो जाना। वहाँ से भगली हो गैया, देखी तुहारो चलाना। पंडित जी कहले ये साधु बाबा, एगो कसाई रहल, गाय काटे जात रहल, लेकिन गैया छुटाए के भाग पड़ल। तोहरे लगे आई साधु, हमें हो सकाला हमार जान बचा ले, लेकिन तू तो भगवान के ध्यान में रहला, तनिको भर गैया का ध्यान नहीं रहला, और पीछे पीछे कसाई पीछा कैले रहल। गैया जब जान गई साधु बाबा हमके नहीं बची हैं, गैया वहाँ से भाग पड़ल। लेकिन पीछे जब कसाई आके पहुँचल बा, कसैया लगल पूछे, ये साधु बाबा, ये साधु बाबा, अरे रैया दखला है को गाय गई है। बोलला तनाई भगवान के ध्यान में रहला, लेकिन हथवा से इशारा कैले रहला, ऐसा हथवा उठा के कि अरे गई है गैया। अरे गैया खोजत आइल कसैया, दिहला साफ बताई, दिहला साफ बताई। तुहरे चलते गाय पकड़ गए, तुहरे चलते गाय पकड़ गए। दिहलस कसैया ऊपर गोटैया लगाई, गावने के रतिया उनकर भइल दुखदाई। तोहरे इशारा कैले के नाते से और बड़े तेजी से कसाई पीछा कैलस, गाय पकड़ा गई, और कसाई ले जाके वो गाय के गंटई काट देहलस। यही पाप के कारण से ई तुहार हाथ कटल बा, तोहके बहुत बड़ा पाप लाग गईल। अरे लूला बनवलस, लूला बनवलस, उहवे पाप तोहे लूला बनवलस। लूला बनवलस हो, लूला बनवलस, उहवे पाप तोहे लूला बनवलस। जवने हथवा से कैला इशारा, जवने हथवा से कैला इशारा, राजा हथवा तुहार काटवावलस, तुहवे पाप तुहे लूला बनवलस। पंडित जी समझावा तड़ा वही पाप से राजा तुहार हाथ कटा देले बा। साधु बाबा कहना ठीक बा, हमके पाप लग गई, लेकिन बेचारा राजा का लड़का या बहिन तब जन्म ठाड़ नौजवान तैयार भइल रहल। गवन में की राती कवन ऐसन पापी रहल जौन ओके मार देहलस, और गवन में की राती ओकर देही छूट गई। लेकिन पंडित बाबा कैसे बतावा तने महाराज। रहल कसैया राजा के ललनावा, रहल कसैया राजा के ललनावा। बनी दुल्हिन गैया घटई कटलस, उहवे पाप तुहे लूला बनवलस।
जी लगने समझावे कि वह कसैया राजा का बेटवा भइल रहल आ वह गैया वह दुल्हा के दुल्हन भइल रहल। जैसे कसैया हो गैया के गटई कटले रहल वैसे वह गैया उनकर दुल्हन बन के उन्हीं के तलवार से और उनके गटई काट दलस, बदला पूरा हो गई। यह नाते से कहल बा तुलसी यह जग आई के अब बदला कहीं न जाए। तुलसी यह जग आई के बदला कहीं न जाए। ये सिर काटी आम के आपन हो या काटा। साधु बाबा लगने पंडित जी से कहे कि हम तो अपने जानत भर में झूठ नहीं बोलल रहनी, सत्य बोलल रहनी, लेकिन ये कर मतलब लागत बा कहीं कहीं सत्य बोलल भी पाप हो जात बा। एक लागत हमेशा विचार करे के परी कि यहाँ सत्य काव है। सत्य कहे सब लोग सत्य के कहवा पर ठहराई, कहवा पर ठहराई। सिपन दास सत्य के चीन्हा, सिपन दास सत्य के जाना। हरदमा ध्यानवा लगाई गावने करतिया उनके भइल दुखदाई।